छ। हा। हाट भरागीच मस्त। हाट भरागीच। अलाउद्दीन भी हाय, कानी हाच क्यो। मस्त क्यो। कानी हाच क्यो अलाउद्दीन सुद्धा। हा, हा। आई। अलाउद्दीन कानी घण मस्त क्यो। अलाउद्दीन भजन जाय। एक भजन ले। माय के लागो। ऐक। फक्त याडीरो कार्य असन, याडी नामेर भजन ये, भाकड लगाडो काई मग? कोनी लगाडो। कोनी लगाडो। व्यवस्थित वर नामेर भजन चालू छे। हा, हा। याडीरो कार्य, याडी कार्य भजन हाव लेवू लागस बा। आणि महाराज हानीच केली। छोरा जन्मे लागो, खर वात। हानो। बाळा जन्मे लागो लाडल्या सो। छोरा जन्मे लागो लाडल्या सो। लट्टा माहिती। लट्टा माहिती। लट्टा माहिती बाळ जन्मे लागो। आवगो। पण कार्या काय किदो? लट्टा मारो बाळ। हा। बाळा बापेन बोल लाडल्या सो। बाप बापेन बोल लाडल्या सो। बाळ जन्मे लागो। अन बापेन विचारो, बाबा, हा। मन जन्मेन लायची, लाख खर्च केला, पण काम कर, काम म्हणजे? बापेन काम विचारो छोरा। हा। केला मन काम जल्दी कर, काम जल्दी जाय। सांभळो। बापेरे घर बेटीन जाय जावस। जाय जाव। चूक बोल रे छे, एक बात तमने ध्यान रखाडो। बापेरे घर बगर मानेर बेटीन जाय जावस। हा। पण मान नको। नको, नको। एक एरस बापेर घर बेटीन जाय जायनी कोनी। बापे बेटीन हवतान रे द, मत रे द, काही मत रे द। हा। बापेर घर बेटीन जाय जावस। आजी। गुरुरे घरे शिष्यन जाय जावस। आजी। गुरु घरे शिष्यन जाय जावस। शिष्यन जाय जावस बापू। हो। पण हानू अडको, अडको तमाई घालो मत। हा, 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 हा। सरळ सरळ चालो। चालो। हानू, हानू बोलो मत, हानू जे। बोलो। चावीर जन्मे लागो, बापेन काम विचारो बाबा, केला मन काम कर। हा। मन जल्दी काम कर, मन जल्दी जाय, जल्दी जाय। जाय। वीरभद्र विचार कर लिदो। महादेव केला बाबा, तो केला गो। आतरी सैना बेटीच केला गो मंडप लगा थाणीन, वो जाग पार्वती चलेगी छे, अन वरो शोध लगाड रे, शोध आहे जे। पार्वती एकली छोरी, 59 भेने गादी गलीचा घालन, पति राजन लेन सोतेन बेटी वेरी। ई एकली छोरी आई, अग्नि पडगी हानू कहू, मारे कपाळेर कुकुए पति देव रे। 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 आई शोभा दे रो साहेब। घालन बेटी बापू। पण मारे पतिराज छ, आन मारे घरे बाई कटाला पाणी देरो। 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 हाय भजन सामळताणी मारो जमाई श्रीराम, मारो जमाई जुवो, जमाई सामती 51 रुपया सप्रेम भेट, रातेन बोल सेवालाल महाराज की जय। छोरा केरो छोरा, लटा मारो बाळ केरो, बाळ केरो तर काम दका, काम आहे ते। गणेश महाराज, हा, महाराज। तोन वाटो ई पिक्चर छोड दिए। हाय गंगाखेड छ। दाडो निकले ते। हो। परवाती 10 वाजे ते। हा। पण ई छोड्यालो छेनी, ई दे। छोरे। म हानू केरो छु। हा। ये छोरीर दी भेने। हा। ये याडीर दी भेने। दी भेने। वो काई केरी? काई केरी? दडिया रे आडे भेदाडा बाई को। ए दडिया रे आडे भेदाडा बाई को। दडिया रे आडे भेदाडा बाई को। दडिया रे आडे भेदाडा बाई को। दडिया रे आडे भेनाड बाई को। कुण के? कुण के? वो भेने। हा, काई के? ये भाईन केरी। काई केरी? नागनाथ थारू चव्हाण आणि शिवाजी मारुती चव्हाण, वो दोई भाई सामती। हा। 51 51 रुपया सप्रेम भेट, रातेन बोल सेवालाल महाराज की जय। ये दोई भेने वर भाईन केरी छ। काई केरी? वो भाई केरो छ। काई कहू सांभळो। हा। दडिया रे आडे भेदाडा बाई को। वा वा। दडिया रे आडे भेदाडा बाई को। दडिया रे आडे भेदाडा बाई को। दडिया रे आडे भेदाडा बाई को। ए विरेवा। ए बापू। ए बापू। गाडी दे मेलू भेदाडा बाई को। अरे बच्चा। ए कार दे मेलू भेदाडा बाई को। गाडी दे मेलू भेदाडा बाई को। गाडी दे मेलू भेदाडा बाई को। भाई केरोच भाई। भाई केरोच। भेनेन केरोच भाई। भाई। कार दे मेलू छु, कारेम बेसन आव, कारे माझ। आये। बेसन आव भेदाडे बाई को। बेसन आव भेदाडा बाई को। बेसन आव भेदाडा बाई को। मारुती शिवाजी चव्हाण, वो मारे भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट, नाम चुकतो। तो भाई, वो भेनेन कार्या सारू बलारे, कार्या सारू जे। जनाई जटा मारो छोरा जन्मो जको। जटा मारो छोरा जन्मो जको बापेन केला, बाबा, मन काम न केला, मन जाय दो, मन जाय। हात माई लकडी लेना। हातेर माई धनुष्य लेतो महाराज। हा, हा। हातेर माई धनुष्य लेतो, बाप केतनो जो के लागो। जो, जो। निकलो। नाना बेटो रो, नाना जे। बेटो जे। नाना बेटो रो ते, चलाई छोरा ओरे कना, ओरे कना जे। आए। हाते माई धनुष्य लेना। धनुष्य बाण लेलदो। लेलदो। अन तक्षक राजा कोई वो मंडपेम बेटो वेरो। बेटोच। जाताळी। ऐक। धनुष्य लेताळी। हा। ओ नाना टिल्ले जारो, नाना रे। टिल्ले। हा। बापू ऊंची हवेली रो राजा। बापू रे ऊंची हवेली रो राजा। बापू ऊंची हवेली रो राजा। बापू ऊंची हवेली रो राजा। बापू काई बोले नाना। बापू काई बोले नाना। बापू काई बोले नाना। बापू काई बोले नाना। एक बात, आला आणि उदल। आला आणि उदल। आला आणि उदल दोई भाई। शाबास। ऊ छोरा मारे नी है ना? अरे छोरा मार दे रे बाबू। तम डगर जाओ छो, पिसा देवाळा उच्च का कुटी। मती दे। तो ठीक छे, तक्षक राजा। हा, हा। एतना लगान बेटो हेरो। बेटो हेरो। आणि ई छोरा लटा मारो बाळ, हातेर माय धनुष्य लेताणीन, ओ नाना रे कन गयो, नाना कन जाय। दारू बोला। ए भैया, मंडपे मा ए नाना बेटो, मंडपे मा ए नाना बेटो, ए नाना बेटो। एक बार बाळ हातेरे माय धनुष्य लेलदो छे। हा, हा। ओ मंडपेम जारो, मंडपेम जारो। मंडपेम। छोरा हातेर माय धनुष्य लेलदो छे। लेलदो छे। मंडपेम देखरो छे। हा। ओ मंडपेरे ठिकाण, अग्नि रे ठिकाण, नाना बेटो, नाना जे। बेटो जे। मंडपेम। ए नाना बेटो ना। ए नाना बेटो ना। देख भैया। ए गाडी रे गाडी करा विचार। गंगाखेड। परतारी जारो ओरे नाना काना। मंडपे मा। ए नाना बेटो ना। लगा, लगा। ए नाना बेटो ना। अरे। तो है बदल सामंतानी बायनाबाई थावरू चव्हाण। शाबास। वो भेने समदी 51 रुपया सप्रेम भेट राहते, बोल सेवालाल महाराज की जय। तो ठीक बात छे। नाना कोई वो येतने कन बेटो छे। बेटो छे। अन बाळ जाताणीन ओ तक्षक राजान मारे कोशिश करो, बोल सेवालाल महाराज की जय। ए बोले, बोले, हनुमान।